एक बार बेबे, पुराने जमाने की बात है, एक बार एक फौजी है ना, छुट्टी आ गया, वो बेबे के करै, वो शीशा ले आया। तो उन्नै शीशा ल्याकर न्यू सोची, अक तू भी बाहर धरेगा तो बालक फोड़ फाड़ देंगे। उन्नै के करा, वो शीशा ठाके अलमारी में टेक दिया। वो कित्ते भी बाहर जावे तो शीशे में देखे, वो अपने बाल बाल बनावे, अपने आपे ने देखे और जी बात करे और वो चला जावे। उसकी बहू ने जी 3-4 दिन हो गए देखती ने। अक वो जा अलमारी में, वो आपा बात करे, बाल बना सवारे अपने, और जी अपने मुंह मां ने सवारे, और वो चला जा हंसता हंसता सा मुस्कुराता होया। तो वो चला गया खेत में घूमण खातर, और बेबे वा बहू तो लागी रोण पिटण, "ए माँ, मैं तो लूट ली अपनी सासू तै, मैं तो भाई लुट गी, मैं तो पिट गी, मेरा तो माँ के होगा?" अक वा सासू बोली, "ए क्यों रोवे पिटे, पहला न्यू बात तो बता दे।" बोली, "माँ के बताऊँ, मेरा घर उजड़ गया।" बोली, "क्यूकर?" बोला, "यो तो सौतन लिया है और सौतन ने धर रहा सै अलमारी में, मेरे तै बात करता कोना, जित भी आवा जावा उस तै बात करके।" वा सासू बोली, "कित सै वा?" तो वा बोली, "दे माँ, वा अलमारी में बैठी वा।" तो जीजी सासू गई अलमारी में भाजी, सासू ने खोली अलमारी, तो जीजी उसने देखा सासू ने, तो वा शीशे में सासू दिखी उसमें न्यू की न्यू। तो सादी लुगाई होया करती पहला। सासू ने बोली, "ए बेटी, मत चिंता कर, भाई रोई बूढ़ी सै, तावली ए मर मराए लेगी, तू क्यों चिंता कर रही सै? अरे एक तो दिन अपन आए पड़े थे, तो बूढ़ी हुई पड़ी।"